1500 प्रीलोडेड गानों वाला कीपैड फोन धमाकेदार साउंड के साथ कारवां मोबाइल। बाबू का देखो तारा खाली सामान पर आँख से मतलब अखिया फोड़ली का खोबले का हुकुर टुकुर बाबू का देखो तारा खाली सामान पर आँख से काहे मुआ तारा हमरा में का खास बा मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा। अरे ऐसे जल दबावा हो रस नीचे न हो गिरावा हो अरे रेट देवा भेंट हो हिलार जन टपकावा हो। अच्छा मार नंबरी देहिया भर दिका लेबे के बाटे हमर मन हो पहिले करा पसंद हो बाल गाछ नइखे ताजा टपकाला सबा मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा। अरे केतना ओहिल गइले हो ताको भाहुल गइले हो अरे टेस्ट को के बेस्ट मोर सामान के बतइले हो। अच्छा तो आई दू कौन बड़ी सर है अरे तो ही न जनबा अखिलेश विराज कइले बहकी बाटे पड़ी कली कुल्ही गहकी हमरा है चीज हुआ पखे सारी पास बा बुझले मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा मुनिया तोरा ढाबा के मोटापा में मिठास बा। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा।